तबू है महाराज सिंदूर दान खातिर लोग कहता कि ए वासुदेव जी अब सिंदूर करी आ सिंदूर कइला के बाद अब भइल का महाराज मास्टर तब वासुदेव जी दुल्हा बड़े आ देवक राजा कहता रे कि कही तू तो ए बेटी अरे तमुआ तो नई कहे रो तरु हम जानते हैं तेरा दुख बा लेकिन दुनिया का रीत बा केहू अपना बेटी के अपना घरे ना रखे ना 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 देखी विजय बाबा आज कोनो नचनिया रही लाखों रुपए लेके चल जाती कि होई ना मिली अरे कही तू तो ये बाबू तमुआ तो नई कही तू तो ये बेटी तमुआ तो अब इशारा के मतलब ही ना भइल भाई हो ई तो हमार गुरुजी बड़ा आया जौन बोल दी है पैंट ढीला हो जाई हऊ एगो भरत शर्मा के संग गावती है का भरत शर्मा के संग के हजी एगो खोजवा के हुआइल बा गोलू राजा के प्रोग्राम में देखा बबीता की हमरा मिलो रवि बड़ी निमन गावता री कही तू तई बबू तमुआ घर के फूफा जी बाबू के फूफा के गोल लागो ऐसे लाखों बेर हमार प्रोग्राम फूफा देखले पड़े हमरो फूफा होई ऐसे हमरा फूफा के पद आ प्रतिष्ठा बना रहो हम विजेंद्र से गाइले मनोज से गाइले मैनेजर से गाइले गोलू राजा स्टेज पर भेटा जास्तो हो बिना गोड़ छोले हो ना जाला हमार चेला गजेंद्र शर्मा पियो कर खेसारी ई सब हारमोनिया इनकर लेके भागो लक्ष्मण भाई के गजेंद्र आ ऊ हारमोनिया खेसारी के लगे गइल बड़ी बड़ी लीला राजा कहत रे के बेटी सूरज के करीती बोलो सूरज मैया पार्वती ओह बेरा के बात हो आने का और उहे पार्वती लीला बा देवता लोग में देवकी कहतरी के बाबूजी काहे लाए बाबूजी तमुआ तनाए धन बानी हमार देवता धन बानी हमार विजय बाबा धन बानी लड़कवा के बाबूजी हमार नेक अभिन बाकी बा धन बानी विजय बा तमुआ तनोले बानी रुदलोक ले हानी